ढेर धान रोप देलू है, लेकिन अबरी इतना पानी जुटता है। ढेर कहाँ रोपैली हो, पूरा तो रोपेबो न कैली। अब पानी जुटे के बाद जहाँ तक कर रही है तो समरसेबुले आशा है। आसमान से तो वर्षा गिरिए नहीं रहे है, ताकते ताकते तो आँख फूट गई किसान के। तो इतने रोपे में तो सब सबमर्सिबल के हालत तो नहीं पंचर करके रख दिलू हवे। हाँ जी, एक बार तो सुना ली कि सरकार बंदे कर रहा है कि समरसेबुल ना चलाइए, पानी पीने का संकट हो जाएगा, लेकिन फिर भी हमने रोपवे के लिए धनमा रोपाइए गए। अच्छा, तो मतलब वीडियोवा जैतो यूट्यूब पर कहीं सरकार सुनालखुन कि हमरा मना करला के बाद भी सब किसान सबमर्सिबल तो कोची कहो सबमर्सिबल समरसेबल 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 चला के जो धान रोपले है तो कहीं हथकड़ी ना लगा दो तोरा। ना ना, हथकड़ी का किसान के लगे थे, किसान तो बेचारा ऐसी अधमारी वही परान। तो पहले तो सबमर्सिबल जो है सबमर्सिबल तो ना रहा है, पहले के का व्यवस्था रहा है खेती के जरिए बताओ। पहले देखी सब मानसूनी खेती होवा है। हाँ। जेठ से ही अंदाज सब किसान लगा रहा है, लेकिन सब का होए वाला है। वो कैसे भाई? मौसम मौसम विभाग के आदमी बैठा रहा घरे घरे? ना ना, मौसम विभाग तो आज बन जी। हाँ। पुराना जमाना में मौसम विभाग में इतना इतना हाली न कहावत बनाल। हाँ। कि जे दिन जेठ चले पुरवाई, हाँ, उ दिन सावन धुरी उड़ाई। अच्छा। आ सावन में पछिया चले दो चार तो सावन जेठ में पछिया चले दो चार, हाँ। तो सावन बरसा है मूसलाधार। तो ई हाँ। हिसाब से ले के किसान खेती करा ले, अदरा नक्षत्र आवा ले, हाँ। मोरी बुना ले। अच्छा। आ ओकर बाद जे है तो कि जोत कोड़ शुरू हो जाले। अच्छा। बैल से खेती हो भाले। तो आदरा नक्षत्र मोस्ट प्रोबेबली कौन महीना में गिरा है? आषाढ़ में। आषाढ़? तो आषाढ़ कौन? इंग्लिश वाला आदमी हथिन साहब, जनवरी फरवरी में बताहू। मोटा मोटी जुलाई के अंतिम सप्ताह में। अच्छा। या हाँ, जुलाई के अंतिम सप्ताह या मिडिल सप्ताह में। अच्छा, तो मतलब आषाढ़ जो हो कहावतवा कहलू ओकर मुताबिक यही होले कि पूरब से जो हवा बहती है, हाँ, अगर भर जेठ माने गर्मी के मौसम में अगर पूर्वैया चली, पूरब से हाँ, हवा तो चली, सावन में वर्षा ना होता। हाँ, मतलब सावन में बादल उदल रहतो ना, तोरा वर्षा उर्षा के व्यवस्था कोई सवाल ना उठा। और अगर पछिया चली तो पछिया होवा है बड़ी काड़ और में लूक बहा है। हाँ, तो लोग जेठ में गर्म हवा चले से सावन में वर्षा होवे के संभावना बढ़ जाए, बढ़ जाए लोगों का। लोग यही कहा तीनों घड़ी। तो अच्छा, होवा होले होवा होती हाँ, है होवा जी। भी आल है, वही हिसाब से खेतिए होवा आले पहले। हाँ, और ढेर तरह के का तो गीतो उत गावा हलथिन औरत वानी। हाँ, ता रात के चौहट होवा हलाय। चौहट। कजरी होवा हलाय, कजरी गावल जा हलाय। अरे धान बढ़िया से रोपा जा हले, सब आदमी खुश रहा हले। हाँ। तो जरी गीत बढ़िया से गावा ले, अंदर से निकला हले भी। अच्छा, मतलब खुशी में गावा ले। एक ठो तो सुना ही कि इंदर भगवान के गौरियो उरियो पड़ा हले। अब ना पड़ाल थिन ता बरसवा ना होला। हाँ, पर। बरसवा ना होला पर उनका पूरा चौहट से सब हम औरत लोग धिकार, जैसे धिकार ना ना होवा, हाँ। खूब धिकराल का। हाँ। तो पनिया पड़ जा हले। हाँ। हाँ, तब होवा ले सब औरत लोग गावा ले छत पर चढ़ करके या जमीनों पर चढ़ करके रात में। तब पानी पड़े के जे ना पार रहे है, ओकर तो यही ना मतलब है जी कि सब ना गा रहे है। अब देखिए, पुराना चीज बा अब ना है, आधुनिक युग में बड़ी चीज बदल गई। न सब अंधविश्वास अब अथियो में बोला होथिन, लेकिन संस्कृति के ना ना छोड़ना चाहिए जी। ना, छोड़ना तो ना चाहिए। संस्कृति तो हमारा जो है सो कि धरोहर है और उस संस्कृति को छोड़ने का ही सब नतीजा है। हाँ। हाँ। अब देखू कि पहले गावा हलथिन, ओकर बाद तोहनी के औरत मानी अलथुन तब अब वो हनी आधुनिक युग के ना अइली भाई, पहले धान उसना हले, अब धान उसने वाला कोई है औरत गाँव में? सब अरबे चावल पर फांके मार ले। चौल खा थी ना, वो कहती पेटवा में गाढ़ा है तो गलतो ना, उसने भार पड़ा हो एलवे लिपस्टिक वाला लेकर के दुल्हन। आइए, तो हमनी के जो औरत है वो तो गाँव में हुलकी मारते। और बड़ी सौभाग्य वाला के अब जो है सो कि दर्शन होती बाप के माई के मरला पर कि बेटा पुतहू है आगू में, वो सब जमाना चल गए। त ई त मरला के बाद वही थी कि ओए मार गेल थी। अच्छा, तब प्लेन से अबो, मुंह में आग ले लगेबो, काम क्रिया करबो, चल जीवो लौट के। प्लेने से? हाँ, प्लेने से ना ताऊ का। तो ऐसे तो पूरा समूचा प्लेन कर देथिन जी, संस्कृति से हो लेकर के जाए। गांव घर सब प्लेन हो जीते। देखी, पहले धर्म कर्म में जो विश्वास हले ना, हाँ। वो अब ना है अब। साइंस जे आ गेलै तो सब साइंटिफिक हो गेलथिन, एहू हो सका है। अब हर चीज के विज्ञान के कसौटी पर कसल चाहथिन लोग। हाँ। तो हर चीज संभव ना है, कुछ चीज ऐसा है जेकरा अनुभव कल जा सका है। अच्छा। जैसे हालांकि बड़ा वो आदमी पढ़ल लिखल तो ना है हो, लेकिन अनुभवी बहुत है। हाँ। अनुभवी होने के लिए और ज्ञान होने के लिए पढ़ना बहुत जरूरी नहीं है। हाँ। हम बहुत सा ऐसा आदमी के देखलिए कि जे टिप्पा मारा है लेकिन उसको ज्ञान बहुत अच्छा अरे है। कबीरे दास के ले लो ना जी। हाँ, हाँ, ता, बड़का बड़का धर्म के चीर फाड़ के बराबर कर देलथिन कि तो रखल रहल गेलो पुरान आ कुरान। ता। न पुरान से कोई फर्क पड़लो उनका, न कुरान से फर्क पड़लो। ऐसा ऐसा बात बोलालथिन कि ऊपरे से नीचे चीर देलथिन एक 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 के। कबीर दास जी के एगो दोहा हमरा याद है। हाँ पढ़ा ली पहले तो कुछ तो जानकारी हमरो है। हाँ, वो तो बतिया है। वो लिखलथिन कि मसी कागज छुओ नहीं, कलम गही नहीं हाथ। एकर मतलब होले कि न सियाही देखी हाँ। आ न हाथ में कलम पकड़ी, फिर भी गुड़ गुड़ रहा सुनू। मुझे कह दिए जे कोई काट दे, काटिए नहीं सकता, कोई काटिए नहीं सकता। बड़का बड़का चाकू है, बड़का बड़का साइंस नहीं काट सकता। ना, मुझे ना, कह दिए। सब बात बोले हैं कि तो साइंस के ऊपर व्यवस्था करा है, विश्वास करा है, तो कहे ना वर्षा उर्षा के भी व्यवस्था साइंस के करना चाहिए ना जी। देखो किसान ला साइंस के अनुमान भी फेल हो जाए कभी कभी। ये नेट पर देखा हूँ। हाँ। रोज ओजा पर ही बैठ करके बहस करते हो, आज वर्षा लिखल है, नेट बता रहे क्या जरूर वर्षा होते। हाँ, हाँ। दिन भर आदमी ताक रहा, ऊपरे रुके दिन भर खाली रौदा हो गलो, कहाँ वर्षा सब हो बेकार हो गलो वर्षा। तो ऐसे तो कृषि के जो भविष्य है हर तरीके से हर तरफ से हमको लगा लग रहा है कि अंधकारे में है। अब कैसे देखी भैया देखो किसान लोग जो है हाँ धीरे धीरे करके कृषि छोड़े लगले, छोड़ छोड़ के भागे लगली शहर। ढेर किसाने छोड़ दिया। हाँ खेती आ करने तोरे छोड़ तो दिया। सब भाई बहन चल गए दू चार हथुन कोई ना कोई ना तू अकेले कर रहा है हाँ, खेती। लगल ही हो का करबो का ना कोई के हो तक लगल ही हो। ओहू तू नौकरी उकरी छोड़ दलू तो नौकरी करतु तो अब तू करतु बुढ़ारी तक सब गिरानी नौकरी। कह दे तू बेचारा वही करते हैं लाओ। अरे गिरानिया है से तो खेती हो रहा है तो ऐसे खेती होते है। तो बात सही है, मतलब देखो कि एक तरह से सांस्कृतिक तौर पर भी खेती के हास है कृषि देखो, के। भारत कृषि प्रधान देश है, हाँ। आ एकरा कृषि पर विशेष ध्यान देवे के जरूरत है। अभी भी जरूरत है अभी भी भाई। जरूरत है, क्योंकि जहाँ तक आंकड़ा है सरकारी हाँ कि 70% अभी भी कुछ बोला है और अंग्रेजी में जीडीपी। अच्छा ग्रोस डोमेस्टिक प्रोडक्ट। हाँ जे भी हो जे रहा है अभी मंदी में पहुंच गए मंदी में पहुंच पाँच गेलै। परसेंट हो गए। हाँ, तो हाँ। सब किसान छोड़ छोड़ के भाग गए तो मंदी तो हाँ। होने ना है जी। तो ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्शन हो रखा है हमरा हाँ हिसाब से। हाँ हाँ जीडीपी हाँ तो वो धीरे धीरे घट रहे है। घटिए रहे। अब इन साल खेतिए न होले, पैदे न होते तो उतना तो घटने है। निश्चित बात है। अब उद्योग धंधा जो है हमारे के यहाँ वो भी बहुत ज्यादा विकसित ना है। ना कहाँ सब तो बंद करवा दिलू है। कोई खरीदबे ना करा है तो बंद तो होने है ना जी। बाज बाज कुछ बचल कुचल किसानी है को ओकर रीजन नहीं हो कि भूख ऐसा चीज है कि कभी ना मरा है ना भूख तो भाई जब तक आज धरती पर इंसान के जात है तब तक भूख रहबे करते और खाना खाने है। पेट भरने के लिए कुछ ना कुछ तो करना है ना। हाँ भाई, अब- सबको करना पड़ेगा आ ना उपजाइबू तब रुपैबा तो नहीं है खेबू। ना जी। सोना चांदी रुपया खजे सिकंदर के ही ना के हाल दे के हाल। हाँ। सोना के रोटी अब ई सब अंधार दिल के काल की खो। तब उसको सिकंदर के बुझा गया कि लगता है कि नहीं भाई हाँ। ये भारत है। भारत पर आक्रमण करना और विजेता बनना, विश्व विजेता का सपना चूर चूर हो गए। ओकरा लौटे पड़ले यहाँ से, वह पहुंचबो न के लिए लौट के था, रास्ते में रह गया, घरे पहुंचा कहाँ मर गेला है। ता तब- वही एगो राजा ऐसा हले ना सुना ही कि जन्म ली कहूँ हाँ। देश विदेश दौड़ला, ओकर बाद घूम के घर अपना पहुंचली, रास्ते में रह गया। हमरा लगा है कि आध्यात्मिक ज्ञान के प्राप्ति हो गई, बीचे में मोक्ष मिल गेलै। आध्यात्मिक ज्ञान प्राप्त होती ओकरा। एगो महर्षि आल थी, हाँ महर्षि जी से, महर्षि जी के कहल कि बांध के ले आबो। अच्छा समझली सिकंदरे सिकंदरे ओ, त गेले ओकर दूत ऊत महर्षि के पकड़े लगी। हाँ त हुआ आले महर्षि जी तो भाई तीन माने जंगल में रहने वाला, झोपड़ी में रहने वाला, नदी के पानी पीने वाला, उसको किसी के जरूरतें नहीं है, वो कहाँ लग जाएगा। हाँ तब ये कहल के कि सिकंदर बुला रहे हैं चलिए। तो कहलथिन कि बोल से बात नहीं सुनता का ये कहल के। हाँ नदी देखते हैं किसी का बात सुन रहा है, आपकी बात को सुनने का हमको जरूरत कहाँ है। हाँ, नदी जैसे बह रहा है। हाँ, तो वो कोई किसी का बात सुनता है नदी। हाँ। तो उसी प्रकार हमको आपकी जरूरत नहीं, हम कल सुनेंगे आपका बात। हाँ, लौट के चल गया था, अंत में सिकंदर को अपने आने पड़ा वहाँ पर। हाँ, आया तो समझ गया कि वो ये बड़ी लंबा चौड़ाई है भाई, आध्यात्मिक देश है, इसको जितना इतना आसान नहीं है ना। और वही अध्यात्म पर आज साइंस के नाम पर इतना मतलब बालू धर दिया, ऊपर से झांप दी से अरे सर, अध्यात्म लोप हो जा रहे जी। हर समस्या के हल रामायण में है, हर समस्या के हल गीता में है, लेकिन ओकरा हमनी छोड़ते जा रहा है। हाँ जी, हमनिए छोड़ते जा रहे पश्चिम के देश अपनाते जा रहे है। हाँ, पश्चिम देश अपनाते जा हैं? रहे। सुनल हूँ ना जी कि अमेरिका के कौन यूनिवर्सिटी में तो गीता के पढ़ाई होवा है। हाँ, अइले हल एगो कौन बनेगा कौन बने करोड़पति। करोड़पति टीवी हम देख रहे थे क्वेश्चन। हाँ, ओकरा में। क्वेश्चन अइले हल। बोली माने पश्चिम के देश जो है से हमरा संस्कृति अपना ही अपना रहले। अपना ही खाली कर दहु ना कि गीता पढ़ावल जते और रामायण तुरते हाँ, तुरते, जितना अरे हथिन बाप रे बाप। वामपंथी और लिबरल हथिन सबके इतना नोचनी हो जती कि कौन दवैया होवा है नोचनिया हालो ठीक ना करे वाला। जय श्री राम जय श्री राम के नारा लगवे पर बंगाल में कौन हाल होले देखल हूँ ना। हाँ, वो होते रहा है का कुछ करबे। भी राम पर बोल दो ना तुरंत कॉमनल हो गला तू। बड़ा मुश्किल है भाई, सब समस्या तो है ये ना। तो एकर पीछे कुछ हथिन इतना अराजक दिन- अराजक तत्व भी हथिन हिंदुए धर्म के, राम के हाँ। नाम लेके मार दे हथिन कोई के, तो गलत बात ना है ना। गलत देखिए, सबसे बड़ी चीज है आदमी का इंसानियत, सही बात, चाहे किसी भी धर्म का हो, किसी भी मजहब का हो। ऐसे ना ना लिखल कल कि मजहब नहीं सिखाता आपस में बैर आपस में रखना। बैर करना। हाँ, हिंदी है हम वतन है हिंदोस्तान हिंदुस्तान हमारा, हमारा। ऐसी थोड़ा लिखल गया है? लिखे वाला कुछ बोझिए वही अनुभव जो कहा वही सोच समझ के लिखल हाँ के। बस यही बात समझ लीजिए। तो देखा अब कृषि के तो जहाँ तक बात हो तब तू अब तब साहब तो माए बाप चाहे कि जो लइकन बुतरू के नौकरी हो जाए, तो नौकरी हो जी तो तक यही तू खेती कर। अब पुराना जमाना में उत्तम खेतिए मानल जा रहा भाई जी। हाँ, आज खेती के लोग निरादर के भाव से देखे लगे। निकृष्ट हो गली। कौची करा हो ऐसी खेती बाड़ी करा हो किसान है ता किसान ना है। लइका से ब्याह कर ना ब्याह पर आफत है। बंसे ना चलती किसान के, किसान मार जीते। अगुआ आलो तो ओकरा लड़की पढ़ल है भाई, लड़का वो पढ़ल रही सब ही करता है। हाँ भाई, किसान है बेचारा, दू वक्त प्राणी के कमा के खिया रहे। हाँ, दुए प्राणी के कमा खिला रहे किसान है तो उपजा रहे तो देश खा देश खा रहे, रहे, लेकिन ओकरा पर कोई ध्यान। पहले कहावत है जी कि किसानी उत्तम कोची उत्तम चाकरी खेती मध्यम बान। हाँ, कहावत था बुआ, समझा कि नहीं? मान मतलब वही हो गई ना हाँ, बिजनेस। वाणिज्य जो हो गया, वाणिज्य। हाँ, मध्यम चीज था वो। हाँ, और खेती निदान था, उत्तम खेती था उस समय। हाँ। पहले औकात मापल जाता था कि किसको कितना बैल है दुआरी पर। अच्छा, 4 गो बैल है तो बड़गो किसान है, 2 बैल है तो छोटा किसान है। हाँ। इस सब चीज तो खत्म हो गया, बैल है ना दुआरी पर नापा को चीज। आप देखू के चकिया गाड़ी लगल है। हाँ, अब गाड़िए तो भाई जे रोड पर चलतो। हाँ, खेत में घुसे वाला ट्रैक्टर लगल होता है तो भाई तो खत्म आदमी हथिन। समस्या गंभीर है भाई, का करबो यही तो। चला बढ़िया तो नहीं जिंदा रख ले, हमनियो कोशिश करबी कि जिंदा रहे। या बाकी जो देख रहा है वीडियो वीडियो वहू सब कुछ सोचहू कि खेती उती करना जरूरी है। और बाकी जे खेतिया पर केकरा ध्यान नहीं का आई जाए ना, होले होले ना होले खरीद के खा लेबे ना। सैलरी तो आइए न रहे है। हाँ, सैलरी आइए रहे, बिग बाजार से चाउर आइए जा है। तू रहता लंबा चाउर लंबा दाल। गोर गोर चाउर है भाई। हाँ भाई, ऐसे कहना बहुत है। बोला है ई कहती अथिया मंसूरी बाज घरे कुटेले से थोड़ा गाड़ा है का तब कहा गोली ले भाई हमारा कहा है बोल से ये उसनवा चौरवा मंसूरीवा वाला मुंह में गाड़ा है। हाँ, वही खा के पढ़ ले लिख ले है बउआ। अच्छा हो जाए आ का नौकरिया करबे। हो गई ना। हाँ। तो बस अब तो लमका लमका वाला चोरवा गोर गोर वाला खाए करे वहाँ बैठ हाँ। करके आओ ही आले तो कल को की औची कैला। ध्यान देहू, ध्यान देहू, खेती उती पर भी जरूर ध्यान देवल जरूरी है, संस्कृति पर भी ध्यान देना जरूरी है। सब बचवा के रखबू ना तो लइकन सब ऐसे ही आनर सब बानर हो आदमी जी को तो चाहिए कि किसानों को सहयोग करें, जो बाहर रहते हैं, घर में रहते हैं, घरबो वाला के है ओकरा दिल हुआ है, ओकरो मन करा है कि जरी हम फैसिलिटी में रहिए। हाँ भाई। लेकिन देख रहे हैं ना, वो 5 भाई है, 3 भाई नौकरी करा है, 2 भाई किसानी कर रहे हैं। किसानी करे वाला के भारी मुश्किल, ओकर बाल बच्चा के पढ़े के व्यवस्था ना है। सरकारी स्कूल के हालत जानिए रहा है। हाँ, हैं, तो जाइए खिचड़ी खाइए चलाइए चल घर। आइए। वहू कभी कभी तो खिचड़ी ना दारा तो नीमक रोटी पर हाँ, दंगल ओकरो मार ले हो सर। यही समझ तो आओ घपलाबाजी जो है यहाँ से बढ़े न दे रहे आगे। सरकार का कर तो सही सरकार व्यवस्था दल को कि सब लड़कन के भोजन दीजिए। अब मास्टर साहब लड़कन के भोजन बढ़िया दे नहीं रहा है, रोज पेपर में छाप रहा लोग कि वहाँ नमक रोटी खिलाया गया। चला ठीक है, फिर है भाई चर्चा पर विशेष बात होते फिर को दूसरा टॉपिक पर। सब्सक्राइब कर दे कि आइए तो तुरंत पता चल जाए डन से, समझ रहा ना।